होरी के आप जम्मो झन ला गाड़ा गाड़ा बधाई हे। ट्रैक्टर ट्रैक्टर भी हे। त हेलो, नमस्ते, जय जोहार संगवारी हो, मैं अमित माधव, स्वागत हे मोर नया ब्लॉग में। त कैसे हो तुमन? तो संगवारी हो, सबसे पहले तो हैप्पी होली। आज हे होलिका दहन, त हमन जाथन कांतिकार्तिक भैया कर मिले बर। त सीधा राजनांदगांव जाना हे, सब कर मोबाइल हे, गूगल मैप करहू डायरेक्ट राजनांदगांव। राजनांदगांव पहुँचे के बाद वहाँ से कहाँ जाना हे, ओला मैं बताहूँ। तो फिलहाल अभी मोर बिट्टू भाई ओकर वेट करत हे, जे टीम छत्तीसगढ़िया के फाउंडर हे। त बस साथ में निकलना हे। त मया बनाए रहू, सब ला एक बार दिल से हैप्पी होली। त मिलथन कांतिकार्तिक भैया से जल्दी। त संगवारी हो, जैसे हम आप ला बताए रहेन कि कांतिकार्तिक भैया से मुलाकात करके आगे की वीडियो शूट करबो, त हमर पास, हमर सामने खड़े हमर कांतिकार्तिक यादव भैया, जो कि एक कहे जाए तो फोक सॉन्ग में, कल्चरल सॉन्ग में एक छत्तीसगढ़ ला एक नया आयाम दे हे। तो कांतिकार्तिक भैया से थोड़ा रूबरू होके थोड़ा बात करथन। तो कांतिकार्तिक भैया, जय जोहार आप जम्मो श्रोतागण ला और होरी तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। तो सबसे पहले भैया मोर सवाल ये रही जी कि आपके फैमिली बैकग्राउंड के बारे में पहले जानना है। फैमिली बैकग्राउंड तो ऐसे है कि शिक्षक दंपत्ति है माता पिता ह। अच्छा। मम्मी भी टीचर है, पापा भी टीचर है। हाँ। और बहन भी शिक्षा विभाग में ही है, ऑफिस वर्क में है। भैया जो है वो हॉस्पिटल, मतलब मेडिकल फील्ड में है, हाँ। तो फार्मासिस्ट है। तो ऐसे है कि सब सर्विस से सब सर्विस रिलेटेड है ना? हाँ, हाँ। तो अभी सब जॉइंट फैमिली हो कि सिंगल? जॉइंट फैमिली है, जॉइंट फैमिली। अच्छा। जी। जैसे पप्पा जी के और कोई भाई वगैरह? हाँ, वो मन भी है, वो मन, हाँ, अब खेती खार वाले काम है, तो वो मन, अच्छा, खेती खार करथे। और पापा जो है वो मतलब जॉब में बोलबे, गवर्नमेंट जॉब में, तो, हाँ, पापा के है। तो प्रॉपर आप पहले यहीं से हो कि भैया, कि जैसे कि सबके पुराना गाँव थे, जैसे, जी, हाँ, फुलिया करने भी, हाँ, हाँ, दादी, दादी, जो भी दादा के गाँव तो जैसे मड़ियान है, अच्छा। मड़ियान और तेंदूनाला दोनों है। हाँ। दादाजी तो कहना चाहिए कि पहले के समय में जानत हो आप कि यादव हन, हाँ, तो है ना, तो चरवाहा रिहिसे दादाजी है जो है ना, हाँ। और मतलब दादा दादी पढ़े लिखे नहीं रहिसे। हाँ, वो समय थोड़ा शिक्षा के स्तर थोड़ा शिक्षा के स्तर डाउन रहिसे, तो कहीं ना कहीं पिताजी मेहनत करके जॉब में लगिस हे, ओकर बाद से फिर एक कहिथे ना कि जॉब में आ गए, हाँ, शिक्षा जो है, हाँ, जीवन ला परिवर्तित करथे, तो जो परिवर्तन आप देखत हो वो कहीं ना कहीं। बिल्कुल। त भैया हमर गांव के बहुत झन के ना एक ठन ये है, अगर वीडियो देखत हे भाई मन तो खुश जरूर होही कि आपके एक गाना है मया रंग धरे मयारू, जी। जो मोर तो फेवरेट है, जी, और प्राय प्राय छत्तीसगढ़ के सभी लड़का मन के फेवरेट होही। तो ओमे के एक ठो पॉइंट है, हाँ, हाँ। का काजर के डबिया म चंदा ह लुकाय, ये गाना दोनों झन गाबो। बिल्कुल, बिल्कुल। मैं थोड़ा गड़बड़ा जाहूँ, काबर थोड़ा हाई लेवल वाला गाता हूँ। ठीक है ना, ले मिला के लेकिन गाथन। हाँ, हाँ। थोड़ा से देखथन कि दोनों झन गाथन, जी। मिला पाथन, मिला। बिल्कुल। चलिए शुरू करते हैं। का काजर के डबिया मा चंदा हा लुकाए हे, कब आही मोर पुन्नी समझ नइ आए हे। मोर चंदा दिखे आज चुंदी बगराए हे, ओठ के लाली गुलाब ला लजाए हे। झन तैं भुलाबे मया वाली तोर मन ला मिलाए बर, मया रंग धरे हौं मयारू, मया रंग ला लगाए बर। बड़ सुग्घर गाए हो। अरे भैया, प्रयास चलत हे। बहुत बढ़िया। त ये तो रहिस हमार भैया के गाना। अउ ये एकर शुरुआत कहाँ से होइस हे भैया? जैसे कि सब झन के शौक रहिथे, कोई बचपन से इंटरेस्टेड रहिथे कला के क्षेत्र में, कोई या तो कोई मोड़ आ जाथे, काकरो से इंस्पायर लेके होथे, कि आपके शुरुआत कैसे होइस क्षेत्र में? ऐसे तो मम्मी पापा भी थोड़े से कल्चर से जुड़े हुए हैं, तो मन, अच्छा, मतलब स्कूल स्तर में, हाँ, कार्यक्रम होए, कहीं होए तो मैं भी जावां। और माहौल भी वो मिले भाई, कभी मोला ये चीज बर बंधन नहीं होए। प्लेटफॉर्म मिलना भी जरूरी है। हाँ, प्लेटफॉर्म शुरू से मिले है। हाँ। हाँ, बट एकदम सीरियस नहीं रहों कि मोला ये रिहिस कि एनुअल फंक्शन होथे, ओमे तो प्रोग्राम करना ही है, तो ऐसे मंच मन के उपयोग करो। फिर ये जरूर कहूँ कि व्यक्ति ला कोनो मंच ला छोटे बड़े नहीं समझना। हाँ, वो तो अगर आप कोई भी मंच ला अपन 100% देथो, हाँ, जिम्मेदारी से वो काम ला करथो, तो ये जरूर है कि कभी ना कभी आप ला मौका, जीवन ह अवसर दिही। और वही अवसर आप मन के मया दुलार से मोला मिलिस, जब हमन एक कवर सॉन्ग के रूप में जब गीत मन ला लेके आयन, ओखर बाद जब यूट्यूब में आप जम्मो के मया दुलार मिलिस, तो ओखर बाद से फिर आप ये कांतिकार्तिक ला देखत हो। हाँ। और मोर जो कहना चाहिए जीवन के, वो हा मोला जब मैं राष्ट्रपति अवार्ड के लिए गे रहों दिल्ली, हाँ, तो वहाँ हमन ला आरडीसी परेड में भी मैं करे हों, तो वहाँ हमन ला जब अलग-अलग राज्य के यूथ मन से मिले के अवसर मिलिस, और नया चीज देखे से आदमी थोड़ा सा इंटरेस्टेड होथे कि हाँ, कि ये फील्ड में कुछ करना चाहिए। और अदर राज्य के जब युवा मन ला मैं देखा हूँ, एनएसएस में जब गे रहों तो कैंप में, हाँ, तो ओमन बहुत ज्यादा उत्साहित रहे। जब कहिथे ना कि कौन प्रोग्राम देगा, तो तुरंत दौड़ भाग के। हाँ। तो ये सब चीज ला जब ओकर मन के बीच में रहेंव अउ सीखेंव ना, तब लगिस कि नहीं भाई, हमला भी उसने करना है। और एक स्टेज तक ऐसे है भैया कि छत्तीसगढ़ के मन जैसे कि कोई मिलत है मौका तो ज्यादातर पीछे हट जाथे। हाँ, थोड़ा से झिझकथे, थोड़ा झिझक रहिथे। ये कॉन्फिडेंस लेवल आप मन ला देख के धीरे धीरे सब आदमी मन ऊपर आथे कि एक लेवल है छत्तीसगढ़ के भी, जेला हम आगे पहुंचा सकते हैं। बिल्कुल, बिल्कुल। अब तो यूथ है बहुत, टेक्निकली हर फील्ड में अब स्ट्रांग हो गए हैं हमारे छत्तीसगढ़ के। कॉन्फिडेंस लेवल भी छत्तीसगढ़ के धीरे धीरे आदमी मन के बढ़त जाथे। और एक ठो सवाल हो। जी, जी। आपके मतलब घर में तो हमन ला नोनू, गोलू, पप्पू कुछ भी बुला देथे। हाँ, हाँ। तो आप ला का नाम से बुलाथे? मोर घर में मोर नाम है प्रभात नाम से, मतलब फैमिली के जो है सबो ह प्रभात के नाम से बोले जाथे। अब कलाकार के नाम में भी थोड़ा दम रहिथे भाई। अब घर मन ला का है गोलू, पप्पू, छोटू, ढिमकाना। तो प्यार से कहिथे ना, प्यार से कहिथे ना। प्यार से मतलब छोटू चाय लगाओ, छोटू चाय लगाओ, छोटू चाय लगाओ। तो ऐसे भैया, तो अब कला के क्षेत्र में तो आप बहुत सारा अवार्ड भी मिल गए आप ला। जी, जी, जी। हम देखत रहते हो, जैसे आप मोर मितान के साथ इंटरव्यू भी आपके, और आप कुलेश्वर ताम्रकार जी से भी मिल गए। जी, जी। बड़ा सौभाग्य वाले जी हो। मोर सौभाग्य के बात वो इंटरव्यू देख के बड़ा अच्छा लगिस, बड़ा अच्छा लगिस कि आप मन के साथ नहीं मिल सकता। एकदम ज्यादा मैं लाइव शोज वगैरह तो नहीं कर पाऊँ। तो मोला ये है कि आप मन के जो मया है, वही है मोला स्टेटस में दिखथे व्हाट्सएप के, चाहे सोशल मीडिया में, इंस्टाग्राम में आप मन के सबके व्यूज का हो, लाइक्स का हो, कमेंट्स का हो, तो मोर बर तो वही मोर मंच हरे। हाँ। जी। आपके वो अभी नया गाना वाला आए है, जस्ट 4 घंटा पहले, पीरित के रंग, दो लाइन पीरित के रंग। जी, जी, बिल्कुल। गाना खैर अभी एकदम क्लियरली मोर माइंड में नहीं है, लेकिन आपके मुंह से दो शब्द पीरित के रंग के। हो धर पिचकारी गोरी आयो तोरे गाँव मा, कहाँ तैं लुकाए गोरी आजा नीम छाँव मा। धर पिचकारी गोरी आयो तोरे गाँव मा, कहाँ तैं लुकाए गोरी आजा नीम छाँव मा। हरा पीला लाल नीला अउ हे गुलाबी, बिना पिए मात गे हँव, हो गे हँव शराबी। फागुन के रंग मोला मोहि डारे रे, चढ़ गे पीरित के रंग, तैंहा बन के मोहन, मोला का रंग डारे रे। होरी खेले मोर संग, राधा हो के मगन, तोला प्रेम रंग डारेंव रे। बहुत बढ़िया, बहुत ही मधुर और बहुत ही सुंदर आवाज है। आप लोग बता देवं कि ये गीत जो है, भाई आशीष वाणी जी के गीत हरे, लिखे गीत हरे, वो भाई के संगीत है। और मोनिका वर्मा जी हा अपन फीमेल सिंगर के रूप में आवाज दे हे, जे हा मोहनी। हाँ। बहुत ज्यादा जो आप मन के मया दुलार वो गीत ला मिले हे। मया दुलार दुहू हमर भैया के नया गाना है। ऐसे भैया ला बहुत ज्यादा मया दुलार मिलथे, छत्तीसगढ़ के प्रतिभा ले अलग स्टेज में लेके जाथे। तो हमरो छोटे से प्रयास रहिथे कि हमर छत्तीसगढ़ के उभरते कलाकार, खैर भैया मन से हमन छोटे थोड़ा। नहीं, नहीं, कोई छोटे नहीं रहे। तो सबके से मिले के प्रयास करथन, तो मिल के आप मन के साथ वीडियो साझा करथन। वीडियो अच्छा लगत होही तो नीचे कमेंट करहू। कांतिकार्तिक यादव भैया हमेशा आप मन के बीच ऐसे लोक सांस्कृतिक गीत लात रहिथे, तो मया बनाए रखू। बिल्कुल, चैनल ला सब्सक्राइब करो, चैनल ला अधिक से अधिक शेयर भी करो और देखो और अपन संगी संगवारी मन ला घलो बताओ, ताकि अधिक से अधिक वीडियो मन हा जम्मो लोगन तक पहुंच सके। और भाई ला बिल्कुल मया दुलार देवव अपन, काबर कि आप ही मन के मया दुलार ले कोनो जो कहिथे कि यूट्यूबर हा, है ना, अपन कंटेंट ला लाथे, नवा नवा कंटेंट लाथे, अउ ओला प्रोत्साहन मिलथे। जय जोहार संगवारी। जय जोहार, जय छत्तीसगढ़।